नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त आज सुबह-सुबह आप सब खातिर लेके आइल बानी एगो बहुत ही शानदार न्यूज़। भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बारे में, जिनकर एगो नया गाना आ रहल बा। गाना के पोस्टर आ चुकल बा, नाम बा सैयां के रोटी। जी हाँ, सैयां के रोटी इ गाना के नाम बा, जौना में खेसारी लाल यादव और अनुपमा यादव के आवाज़ बा। विशाल भारती इ गाना के लिखले बाड़े, संगीत देले बाड़े आर्या शर्मा जी। और इ गाना जौन बा उ रिलीज़ होखे वाला बा S4U भोजपुरी यूट्यूब चैनल पर 16 नवंबर सुबह 6:15 पर। जी हाँ, इ गाना के जौन एक्ट्रेस बा उ बाड़ी रानी। और आप लोग पोस्टर देख ही सकतानी, काफ़ी फ़नी पोस्टर लाग रहल बा। और इ उहे चैनल पर रिलीज़ होके जा रहल बा जौना के मुहूर्त खुद खेसारी लाल यादव जी करवले रहले आ। इ चैनल के निर्माता बाड़े संजय यादव जी और प्रोजेक्ट हेड बाड़े मुन्ना मोहित जी। त तैयार रही, इ गाना बिहान सुबेरे-सुबेरे आप लोगन के सुने खातिर मिल जाई। अगर आप लोग इ चैनल के सब्सक्राइब ना कइले बानी तो हम एकर लिंक नीचे डिस्क्रिप्शन बॉक्स में दे देले बानी, जाई लिंक पर ओके करी, चैनल के सब्सक्राइब कर ली। और बिहान सुबेरे तैयार हम इ गाना सुने खातिर फुल वीडियो सॉन्ग। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में, तब तक खातिर हमरा चैनल के भी सब्सक्राइब कर ली। खबर पसंद आइल बा त लाइक कर दी, शेयर कर दी और बताई कमेंट में आप लोगन के आपन राय कि कैसन खबर बा। और हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में, तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।